नाज़रीन, वबा कोरोना वायरस के शिकस्त ॾियण लाइ रेतीअ में मुकम्मल तौर लॉकडाउन आहे। इन हवाले सां वीडियो लिंक ते मौजूद आहे मोहम्मद ज़मा चाचड़ जी। मोहम्मद ज़मा जी, सिंध सरकार के हुकुम ते जो लॉकडाउन वारो सिलसिलो आहे मुसलसल हलंदड़ आहे। उनखे अॼु 28 ॾींहं आहे। रेती शहर मुकमिल लॉकडाउन आहे। रेती शहर जा जेका ख़ारजी ऐं दाख़िली रस्ता आहिनि उहे पुलिस अॼु बि बंदि करे छॾिया आहिनि। पुलिस जे जवान उचे मौजूद आहिनि जेका ईंदड़ वेंदड़ माण्हुनि खे जेको आहे शहर तरफ़ अचण खां रोके रहिया आहिनि। ऐं ॿियो अवांखे ॿुधाईंदो हलां त जेको हिते सिलसिलो शुरू कयो वियो आहे उनखे 11 ॾींहं थी विया आहिनि ऐं एहसास प्रोग्राम वारो उन 11 ॾींहंनि खां हलंदड़ आहे। 11 ॾींहंनि में हिते टोटल 2800 बेनिफिशरीज़ जेका आहिनि फी बेनिफिशरीज़ 12,000 रुपया वठी चुका आहिनि, जेकी मैक्सिमम रक़म 3 करोड़ 60 लख रुपया थिए थी, जेका रेती सेंटर तां बेनिफिशरीज़ के विसूल थी चुकी आहे। ऐं अव्हांखे ॿुधाईंदो हलां त हिते जेका इंतज़ामात आहिनि सिक्योरिटी जा उहे तमामु बहितर कया विया आहिनि। पुलिस जा जवान ऐं रेंजर्स जा जवान रेती हाई स्कूल में मौजूद आहिनि जेका पंहिंजी ड्यूटी जा फ़र्ज़ सर अंजाम ॾेई रहिया आहिनि।